सीधा कहती कार माल को सीधा कार माल था लक्ष्मी आओ किए क्या बिजू बिजू बोल से क्या बिजू की क्या दिखाता तुम्हारा क्या तुम संग रहे क्या तुम संग रहे बॉम्बे शहर क्या मुझे कौन है ना नाम का नाम की आओ लक्ष्मी की लक्ष्मी महतो तो मालकेट वस्तला मालकेट वस्तला কি মালিক কি মালিক কি মালিক কালিয়া কালিয়া কিছু তোর না কি তোর না কিছু রাহুল কিছু রাহুল কাজ ঘর কেটে তোর জামছড়া জামছড়া নিয়ে গিয়ে ବହୁତ ଗରକ୍ଷକ କହୁଥିଲେ ବିଜୁଗଡ଼ ପାଖରେ କମେଣ୍ଟ ବହୁତ ଦଉଥିଲେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଇଏ କଲା କମେଣ୍ଟ ବହୁତ ଦଉଥିଲେ ଏନା ବିଜୁଗଡ଼ ପାଖରେ ଶାଶୁ ନା ଘର ଅଛି ନା